त जय जोहार संगवारी हो, आज हमन देख कैमरा भी पकड़ना नहीं आता है। तो संगवारी हो, का कथे, हमन जात हवन आज शूटिंग बर। शूटिंग में जात हन। एक कुकुर अभी तक दाढ़ी वाढ़ी नहीं बनवाए, एकर दाढ़ी लघु बनवाबो नहीं रे भाई। अरे आगे। ये दीपक है। ए हा दीपक है, और अपन अंधियार में रख के जात ना, ये अपन चाचा जन गर्लफ्रेंड ला अंधियार में रख के शूटिंग में जात हे। हो, अब कैसे करबो? अब नया गाना है तो थोड़ा सा हाँ, थोड़ा लगथे। मया दुलार बनाए रखे। देखत है ला, ए साले ह जे दिन शूटिंग है, ती दिन करवात हे। और एला देख ले रहा संगवारी हो, अरुण जेंट्स पार्लर मोबाइल रिपेयरिंग, यहाँ सब चीज़ अवेलेबल है संगवारी हो। यहाँ आके कुटरा बोर्ड एड्रेस है, बस स्टैंड, यहाँ जब भी आ सकत है। एकदम मस्त मस्त बहुत चीज़ रखे है दे, मोबाइल के कवर है, चश्मा है, मतलब हर एक चीज़ फैशनेबल, हर चीज़ अवेलेबल है संगवारी हो, जो भी ले सकत हा आप मन। मतलब यहाँ घुसा, मतलब सीधा बढ़िया ये होके निकलिया। हमर भाई ये दे, आज जे दिन शूटिंग है, ती दिन होशियारी मारत हे, तब काय करिहा मैं कहूँ। रील बनाए में बिजी है। कुछ कहना चाहत हस जनता से? लाइक कर दहा। लाइक कर दहा। काय आईडी बता दे। मनीष यादव 00। अउ नहीं आगे 0 के बाद जेम्स बॉन्ड हूँ। Instagram ID. जाना संगवारी हो, अउ ये दे महू हव। जाना संगवारी हो। त संगवारी हो, ये दे जात हन अब, ये दे दाढ़ी वाढ़ी बना डारिस। अब थोड़ा अच्छा दिखत हे, कुकुर जैसे दिखत हे। जय जोहार संगवारी हो, त ये दे का कथे, लोकेशन में पहुंच गए हन। अउ ये दे सब, ये दे भैया, ये दे भैया आए गाना ले जा, सब जानथे भाई। जय जोहार, कुछ कह देगा गाना के बारे में। हाँ, त गाना के का नाम है भैया? तोर होंठ के लाली के। होंठ के लाली के। अउ का कथे, ये दे अभी स्टार्ट हो हे। अउ ये दे नरियल वरियल लाए हन, ठीक है ना? त बढ़िया प्रेम भाव से बढ़िया प्यार दहा गाना ला। पहला शूटिंग है हमन के एल्बम के, नहीं गा? हाँ। भैया के गाना के। अउ एक ठऊ है 1 मिलियन के है। ये भी आवा है। जाके भूल देखिया, का गाना भैया होगा? अरे तोर बिंदिया हो गे मोर जान। हाँ, ओला तो सब सुने हैं, मैं जानत हूँ। हाँ। कैसे यार? ले यार, कुछ का यार, तहूँ यार। अरे यार, मैं का कहूँ, मैं कुछ नहीं है। अउ ये दे भैया मन, कैमरा वाला भैया, ये दे चाचा, तैयारी चलत हे। ये दे तैयारी चलत हे, वो दे का कहते हैं, अभी हल करत हवे, तहन करबो। हाय। ठीक है ना, तब मया दुलार बनाए रखिया। अउ सुन ना, सुन ना, अलकर घाम है संगवारी हो। सुन ना, सुन ना, सुन। संगवारी हो, हमर आरजे ऑफिशियल चैनल है ना, तेमा ना एक ठन नया वीडियो आने वाला है बाबा, लाइन मर्रा बाबा। लाइन मर्रा। ले, ले, गोठिया, गोठिया। त हमन मिरोनी के डेम आए हन भाई, ये नहीं जगह रुके रहा। हाँ। मिरोनी के डेम आए हवन ए दे। कई घांव हो गए हैं। संगवारी हो, हमन के चैनल ला सब्सक्राइब कर दहा। मैं आरजे हूँ, ये जय किशन है। अबे सुधा, सुधा। हाँ, ये सुधा कमलेश है, मैं राकेश जांगड़े। बोस है। सरस्वती मैया की जय। हाँ, माने ते फेर आगे हमन शूटिंग करे बर नदवा खार में, मतलब नदिया के तीर में। त देख सकत है दे हीरो हीरोइन मन कैसे करत हे भाई। अच्छा से करे कर हमन फिर चला जी। हाँ, अच्छा से करिया, झेला मत जा। चल ठीक है तो। हाँ, आए दे भैया हमर इंस्ट्रक्शन देथे सब झन ला। हाँ। हाँ, बाक्स धरे लेकिन क्लोज दिखाना है। आखिर सिंगर है भैया हमर। अउ संगवारी हो, या बोल बम गे रिहिस, ओकरे बेकर पूरा एनर्जी है, वही बोल बम में चल दे, जाना संगवारी हो। संगवारी हो के लाइक सब्सक्राइब जरूर करियो, घंटा जरूर दबा। ठीक है, धीरे धीरे गाना कंप्लीट होही, आप मन ला अपडेट देत रहिबो, बने रहो ब्लॉग वीडियो में। बालक बच्चा। संगवारी हो, त ये दे भैया पूरा ई नीचे दे दे। गजब हो जात। गाना मस्त लागत है संगवारी हो। फाइनली संगवारी हो, शूटिंग कंप्लीट हो गए है। और ये दे पानी गिरत है। अब बैठे हैं सब कोई। ये दे पूरा अभी कंप्लीट होइसे, क्या बोलते हैं? क्या बजे? बजत यार, 6 बजने वाला है। अउ अतका टाइम कंप्लीट होइसे, उहू म पूरा बारिश होथे। अब बता। कहाँ हो, कहाँ हो? बस यार, हमन अभी कंप्लीट हो, सब पानी गिरत हे, घर जाबो कहात हे। अब आज दिन खराब हे। आज दिन खराब हे, खाना पीना के भी मौका नहीं लगिस हे। खाने के मौका नहीं मिले। बहुत भूख लगत हे, का बताओ, स्टॉल भी बंद हे, चलत हे। कुछ नहीं हो पाता। वीडियो आए तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करिहा। धन्यवाद। जतका दया मया बरसाना हे, वीडियो में बरसा दिहा। हाँ। और आप मन के जय कर मतलब प्यार दिहा। पूरा बहुत सारा। भर भर के। बाकी आगे बढ़ाना आप मन के काम हे। हाँ, बिल्कुल। अपनी मन रखना रे। जय जोहार, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, फाइनली हमन के शूटिंग खतम हो गे। अब जात हन घर। अउ का कहिथे, बहुत मुश्किल म खतम होइस हवय, लेकिन अब ठीक हे, बाय।